नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। 29 लाख के ठगी कर अनाज व्यापारी फरार। रामानुगंज थाना क्षेत्र म अनाज व्यापारी के द्वारा किसान अउ आम लोगन के संग ठगी करके फरार होए के मामला आगू आए हे। जी हां, रामानुगंज पुलिस पीड़ित के शिकायत म मामला दर्ज करे हे अउ जांच म जुट गए हे। मानसून के एंट्री के बाद पहली बार बस्तर म लगातार 2 दिन ले बारिश होवत हे। मौसम विभाग दंतेवाड़ा जिला म सबले ज्यादा 87 एमएम बारिश दर्ज करे गए हे अउ दंतेवाड़ा के रोंजे गांव म आकाशीय बिजली गिरे ले छह ले सात मवेशी के मौत होए हे। 1 जुलाई ले 420 नइ रहय, हो जाही 316। हत्या 302 नइ रहय, 101 हो जाही। छत्तीसगढ़ संग अब देश भर म भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अउ भारतीय साक्ष्य अधिनियम लागू हो जाही। रिश्वत लेवत पटवारी गिरफ्तार, किसान ले मांगे रहिस काम करे के बदला 4000 रुपया। एंटी करप्शन ब्यूरो एक पटवारी ला 4000 रुपया के रिश्वत लेवत गिरफ्तार कर लिए हे। जी हां, पटवारी एक किसान ले जमीन के कागजात सुधारे सेती मांगे रहिस रिश्वत। पटवारी हल्का नंबर 9 ग्राम पंचायत किकिरदा म प्रभारी पटवारी किसान ले 6000 रुपया के मांग करे रहिस। पटवारी के कार्यशैली ऊपर उठिस प्रश्न चिन्ह। छोटे-छोटे काम सेती पटवारी किसान मन ले मांगत नजर आथे रुपया पैसा। पहली बारिश म ही जिला प्रशासन के खुलिस पोल। मानसून के एंट्री अब हो चुके हे अउ सबो जगह लगातार बारिश होवत हे। पहली ही बारिश म बीजापुर के अलग-अलग जगह म बदहाल के तस्वीर आगू आए हे। पुलिस विभाग म नौकरी लगाए के नाम म ठगी, 2 साल ले फरार आरोपी गिरफ्तार। जी हां, आरोपी 3 लाख रुपया लेके नौकरी नइ दिलइस। मामला म एक आरोपी पहिली हो चुके हे गिरफ्तार। बॉयफ्रेंड ला हीरो बनाना चाहत रहिस सीएचओ, अपन खुद के रचिस अपहरण के झूठा साजिश। बिलासपुर के होटल ले दुनों गिरफ्तार। स्वास्थ्य अधिकारी सीएचओ के अपहरण अउ फिरौती के मामला के अब करिस पुलिस पर्दाफाश। विधायक पुन्नूलाल मोहले के विवादित बयान आगू आए हे। वीडियो म विवादित बात करत नजर आवत हे। छत्तीसगढ़ के पूर्व मंत्री पुन्नूलाल मोहले के एक वीडियो कार म बैठे हुए बाहर म खड़े कोनो अनजान आदमी ले गोठ बात करत नजर आवत हे। जैजेपुर पुलिस के कार्रवाई, जिहां ओटीपी पूछ के 28,11,000 रुपया के ऑनलाइन धोखाधड़ी के मामला आगू आए हे। शेयर मार्केट म ट्रेडिंग के झांसा देवत ए कार्रवाई। हमर चैनल कोति ले आप जम्मो ले अपील कि ए प्रकार के कोनो भी झांसा म मत आवा। जैजैपुर के बेलादुला के खरवानी के डोकरी बाई के दसगात्र अउ चंदन पान म सबो के सुख दुख हितवा इंदिरा राजेश लहरे पहुंच के शोकाकुल परिवार म शामिल होइन हे। बेलादुला के लक्ष्मण पिता भालू श्यामलाल केवट के सड़क दुर्घटना म बिलासपुर के अस्पताल म इलाज के बेरा मृत्यु। 29 तारीख के गांव के शमशान घाट म दिन हे अंतिम विदाई। मुक्ति धाम नइ रहे ले होवत हे भारी परेशानी, जिम्मेदार मन नइ देवत हे कोनो ध्यान। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव। जय जोहार, नमस्कार।